लगावच, ई माटी मोटो छ, हमारे टाळे मेरो। कोण? ई मोटो छ। हमार मोटो करे जको ठीक छ बा। मोटो करे जको ठीक छ। लढाई आपण करना आंगेवाळेती। अन मोटो कोण के माहिती डाव रमलच बरोबर आंगेवाळेती। तारी आवको तरी आपण एकच छ। हे बेटा मुंडेप गरीब आवच। बोल्याळो गरीब आवच। राजकारण से वलटे धोरण, वेरो गरीबेरो मरण। शाबास। का हा? वो ज्ञानेर गंगाम पोयेर छ, समाजेम आचो रेर छ। हो भूल जावा तर आपण, हो जिव्हाळा, हो प्रेम कळे कोनी, कळेवाळी छेनी आपणेन, होम जावा कोनी। करताणी आधार तुटरो समाजेरो, समाजेर आधार तुटे सार एक रेर गरज छ, जिव्हाळार गरज छ, एक दन ई वात हार जायवाळ छ। करताणी के समाजेरो तुटेरो आधार, आधार येरो विचार करोनी। समाजेरो बोल, माटीरो तुटेरो आधार, आधार येरो विचार करोनी। हा, हा। हा, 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 हा। कुणसो एवढा मोठो मंदिर बांधे, हॉल बांधे, एरो आधार काई छ? एवढा मोठे हॉलेर आधार काई छ? एर आधार छ मेन मजबूत पाया कॉलम। ऊ कॉलम जे बणाय होंदूनच मालम। ये मंदिरेर कॉलम जे बणाय ओन मालम, तोन मन काई मालम। करताणी के समाजेरो तुटरो आधार, आधार एरो विचार करोनी। समाजेरो तुटरो आधार, आधार एरो विचार करोनी। समाजेर आधार तम तांडेर नायकार भारी। वा। हेंदुरे हातेम समाजेरी तिजोरी। केर हातेम? नायक आणि कारभारी मेन। पण राजकारणेती वेगे रे बेजार, बेजार एरो विचार करो। हा, हा। समाजेर दुसरो आधार, तांडेर पुढारी। वा, वा। समाजेर सोबत हे करत गद्दारी। हा, हा। येती समाज वेगो र निराधार, निराधार। हा, हा। हा, हा, हा। समाजेर दुसरो आधार, वा। तांडेर पुढारी। वा। अन समाजे सोबत हे करत गद्दारी। काई? गद्दारी। येती समाज वेगो रे निराधार। निराधार एरो विचार करोनी। केती हे विचार करेर गरज छ। वा। वात कस छ? टिटोडी, टिटोडी इंडा कत दच? देखो, नानान मालम है, डोकरा। इंडोडी, टिटोडी। टिटोडी पक्षी छ। टिटोडी पक्षी छ। पोर इंडा देखे काई? इंडा चोरवा। इंडा दच झाडेप देनी। पक्षी रेन झाडेप रेनी। पक्षी रेन खोपा छेनी। टिटोडी रच कत? पाणीम इंडा दच। पाणीम। पण ऊ इंडा दिनी। इंडा समुद्रेर काटे। कुण दिनी? टिटोडी। इंडा दिनी, समुद्रेर लाट आई। लाटेम कुण आचे आचे चल जावच। भाटा खिसले जावच माई। इंडा झल्ले को समुद्र माई। ले जाय पण टिटोडी देखी लावे कोनी ओर इंडा, मार इंडा आत हेत्ते। कत छ? वोन रीस आई। केना? केर बद्दल केरो छू? समाजेर विचारधारा काई छ? टिटोडी रीस आई। टिटोडी काई केली, चोचीम पाणी भर। केरो? समुद्रे माईरो। अन बार ले जान फेक। दनभर ऊच काम करी परभाती कंती। चोचीम पाणी भर, बार ले जान फेक। भर, ले जान फेक। वोन कोनके बारती कोनके, वो बगला देखरो। बगला धरणे समुद्र काटे पर। माशी, तू काई करीच केला? काई कोनी केला। मार जे इंडा र, मार पिली पिला री समुद्र माई गोकले गो। झल्ले गो। आणि मन काढेर छ। आणि येती म बदला लेरी छू। आवडी चोची छ तार वा। ओम पाणी कतराक जायवाळ छ। कोनी केला, ए समुद्रेन आटाय सवय म रेती कोनी। ई आटिया जना मारी इंडा मन मळ जाय। सासी आटे काई समुद्र? आटे पण जीत। जीत। हा। ऊ को, बगला को। आटे काई नानकी चोची ती। हा, हा। सल्ला देर गरज छेनी। हा। सल्ला तोन मांगरी कोनी म। हा। कुणकी? टिटोडी। रीस र। ओर बाल बच्चान माई झल्ले कोनी समुद्र। रीस र। तार सल्लार गरज छे, म सल्ला मांगती। सल्ला फुकट देवा बकम छ। एखादी घर जर बांधोनी, ओन केकती व्याजेती काढो, लोन काढो, ओर बापेन ओन मालम। केन? घर बांधेवाळेन। पण सल्लागार बकम लोक रच, रायचंद लोक। आता होता। ई काई छ? ई संडास छ, एवढी बात। अरे दरवाजा एवढी जातो तो। आता तोन काई मालम दरवाजा ओर घरेरो। सल्ला देर गरज छे, मदत करी ती 1 लाख सल्ला देनो। पण सल्ला दिनो, सल्ला देर गरज छे, मदत करी की साथ दीची काई? शाबास। आयो। ऊ बगला बी चोचीम पाणी भरन बार फेक, सल्ला देर गरज छे। बाकी बगरू शेत हानू किदे। आव तम काई करे तो धंदो। यानानूच, इंडा गल्ले गोच। नी पाणी आटायच। चिमणी तितर, लाई तितर, जे काई जोक पक्षी पाणी फेक भरले जाते। पण येत आधी देखतू देखतू गरुड वरडो। गरुड। झेप मार उचित हेट देखो। बाप रे, मार भाईपणा, मार आपसेवाळ लोक, मार समाजेर लोक, राठोड, चव्हाण, जाधव, पवार, आडे, तुरी, शेत से माई। अन से पाणी निदान फेकरे। विचारो, काई करे तो रे? काई कोनी केला, आम्ही समुद्रेन आटायच आणि एमार पाणी बार फेकरे। का? आपणे भेन छेनी केला टिटोडी। ओर इंडा गल्ले गो। काई येंडे तो केला। उ समुद्र छ, अन तम लाखेती जरी जमगे, कोटीती जरी जमगे, सारी जगेमार जर पक्षी आवगे, समुद्र तमाती आटेनी। सल्ला देर गरज छेनी भ्या। सल्ला देर गरज छे, साथ दीची काई? दुचो भा केला। समाज एवढी एवढी मन जावं लागी। साथ दिनो। साथ दे, आब ड्युटीम जायर केन? विष्णु देवेन। विष्णु देवेन बलावणा आहे, नारद को हानानूच, ब्रह्मदेव कोणके होते, दिल्लीत कोणके मीटिंग तमार। आणि तमीन बलायचं। पहिले मनक्या देखे बराबर, पहिले काई देखच? आपण वाहन। आपण सवार घर जाय जाते नारळ ले जाय। आपण पहिले आपली गाडी पंक्चरचं काई देखाचं। होटो भरन देखो ओर गरुड छेनी। केरो? विष्णु देवेरो गरुड छेनी। ब्रह्मदेव दिल्लीन बलायचं। खरं काई? आवाज दिनो। आवाज दिनो, कत जावच? नारद हासेन लगो, काई भगवान तू, तार वाहन छ, तू किची त मार शेष सांभाळच, उ तो उडी काम करूच केला समुद्र आटायन कुछ। अरे बापू चाल केला बलानला, बलायन गो तर। हेट आयन समाजेप संकट छ। कोण को? गरुड। समाजेप संकट छ, आयन नकामोची गरज वे तोन बलात। केन? विष्णुदेवन बला केला गरज। ओन गरज छे तो मन गरज छे, मार समाजेप संकट छ। गरुड हानु जिद पकडे, विष्णु भगवान गो। विष्णु भगवान लार लार ओ लक्ष्मी देवीन जायर। ओर वाहन जागेप छे, उई देखी तो लक्ष्मीर वाहन छ घुबड। केरो? लक्ष्मीर वाहन छ घुबड। घुबडी वत छेनी। उई बी ओर लार आई। मारी वतच छे। अरे चालो न बापू केला। केन को? विष्णु भगवान गरुडेन, चालनी बापू मन जायन दिल्लीन। लक्ष्मी की मनी जायर छेनी। थांबो केला। हमार समाजवाळे संकट छे। अन काई छे? परिस्थिती केन होता? इंडा गल्ले गो। इंडा गल्ले गो। जमीन ई सल्ला मत। सल्ला देर कर साथ। साथ दे बराबर लगाय बाण। कोण? भगवान विष्णु। लगाय बाण, समुद्र एक सेकंदेम आटावच केला। कोण को? भगवान। बाण लगाय बराबर समुद्र तयार हेगो। आवगो। भगवान हात जोडू, काई छ मांगणी मांग भा। काई छेनी केला, एक टिटोडी इंडा द। केर? टिटोडी इंडा द। समुद्र देव धुंडन काढे कापडो। इंडा टिटोडीन मळगे। समाजेर एकतार गरज छ। समुद्र आटायेर ताकद समाजेम छ। पण आपण ओती थंडेगार विरेचा केती? राजकारणेती। ओर सार, उच कोनी, एर सार। गरीबेर कार्याम कोईच जायनी। सावकारे घर वाया रेतनी 15 दनेती आंग आपणे सरी चल जावच। आचे आचे जाव सावकारे वायाम। पण गरीबेर कार्याम कोई दिसायनी। गरीबेर कार्याम कोईच जायनी, रोवतेर आसुर कोईच लुएनी। ऊ तो गरीबीती वेगो रे लाचार, लाचार वेरो विचार करोनी। आहा। गोर माटीरो तुटेरो आधार। आहा। आहा। आबे ताणी भजन गायो। वेळ न लेता मारे विषय मर्यादा छू। जय सेवालाल, जय सेवालाल।